हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला पंहिंजो जेको दौरु हुन उन दौर में उन्हनि जो माण्हुनि सां रवैयो प्लस अॼोको जेको माण्हू आहे उहे छा छा सिखी सघनि था हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला जे ज़िंदगी मां उन दौरे ख़लीफ़त में जेका असांखे मिले थी तव्हां पंहिंजे लफ़्ज़नि में कीअं बयानु कंदो? मौजूदा दौर में उन्हनि जो नमूनो जेको आहे उहो असांजे लाइ मिसाली नमूनो आहे ऐं जेके मिसाली नमूना छॾिया अथऊं जेको ख़ुदि अवां हीउ वाक़ियो ॿुधायो इहो मस्जिद में ख़ुतबो ॾियण जे लाइ हज़रत उमर फारूक उहो जुबो पाए आयो ऐं जीअं हुन ख़ुतबो ॾियणु शुरू कयो हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जन बीही करे अञा 2-4 लफ़्ज़ चया त हिकिड़ो साहबी उथी बीठो हुन चयो ला नस्म वला नुती न असां तोखे ॿुधंदासूं न तुंहिंजी इताअत कंदासूं। अवल इन जो जवाबु ॾे त इहो जुबो आहे इहो वॾो कीअं थियो जॾहिं त बैतुल माल मां असांखे जेको कपिड़ो मिलियो आहे उहो एतिरो मिलियो आहे जो कंहिंजो बि मुकमिल वॾो जुबो न ठहियो आहे। अव्हांजो जुबो जेको आहे उहो फुल मुकमिल जुबो जेको आहे उहो नज़र थो अचे त हज़रत उमर फारूक कंहिं बि नाराज़गीअ जो इज़हार न कयो पाण वेही रहिया पंहिंजे पुट खे चयूं पुट इन जो जवाबु तूं ॾे। उनजो पुटु जेको आहे उथी बीठो उन चयो त बैतुल माल मां जीअं बाबे खे हिकिड़े शहरीअ जे हैसियत में कपिड़े जो हिसो मिलियो ओतिरो ई हिसो मूंखे बि मिलियो मां पंहिंजो हिसो बाबा खे ॾिनो इन जे करे बाबा जो जुबो वॾो थियो आहे ऐं उन जे उहो तव्हांजे साम्हूं आहे। उन खां पोइ उन साहबीअ चयो साईं हाणे तव्हां ख़ुतबो ॾियो त तव्हांजो ख़ुतबो ॿुधंदासूं बि ऐं तव्हांजी इताअत बि कंदासूं। त हाणे इहे नमूना हुआ त उन में हुकुमरान क़ाबिले मुआख़ज़ा हो पंहिंजे पोशाक ऐं हिकिड़े जुबे जे बारे में बि क़ाबिले मुआख़ज़ा हो। अहिड़ी तरह ॿियो जेको हज़रत उमर फारूक जे डॉक्टराइन जो जेको ॿियो वॾो शानदार हिकिड़ो नमूनो आहे असांजे लाइ त जॾहिं इराक़ जूं ज़मीनूं फ़तह थियूं त इराक़ जी फ़तह थियल ज़मीनुनि जे लाइ सिपाहियुनि ऐं मुजाहिदनि जेको आहे उहा घुर कई त इहे ज़मीनूं असां में विरायो छाकाणि त उन ज़माने में अञा फ़ौजियुनि जूं जेके आहिनि पघारूं मुक़ररु कोन थियूं इन करे फुतुहात मां जेको माल मिलंदो उहो ई उन्हनि खे ॾींदा हिकिड़े मुआवज़े जे तौर ते। लेकिन जॾहिं ज़मीनुनि खे मुआवज़े जे तौर ते ॾियण जो मसइलो आयो त हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जन बिल्कुलु नाबरे वेठा ऐं हिकु पासे सॼा हुननि जा फ़ौजी कमांडर हिकिड़े पासे हुया। हज़रत उमर फारूक जेको आहे चयो बाबा क़ुर जी जेका तइलीम आहे उन तइलीमात जे मुताबिक़ इराक़ जूं ज़मीनूं हितां जे असुलोकनि रहंदड़नि जूं आहिनि हिननि जा ईंदड़ नसुल जेके आहिनि इन ज़मीन मां फ़ाइदो वठंदा जेकॾहिं हाणे वधीक आहिनि भले ज़मीनूं पर ईंदड़ नसुल फ़ाइदो वठंदा इन करे हिकिड़नि जी ज़मीन मां ॿिए खिते जे माण्हुनि खे नथो ॾेई सघां हिकिड़नि जा वसीला ॿिए खिते जे माण्हुनि खे नथो ॾेई सघां त इहो हज़रत उमर फारूक जो अदुल फारूकी हो इहो फारूकी डॉक्टराइन हो इहो असां मुस्लमाननि जे लाइ तमामु हिकिड़ो वॾो नमूनो आहे। वसीला जेके आहिनि अलाह ताला जिन जिन माण्हुनि जे लाइ कुदरती तौर ते पैदा कया आहिनि उहे उन्हनि जा ई वसीला हुजणु खपनि ऐं उन्हनि जा ईंदड़ नसुल उन्हनि मां फ़ाइदो बेशक जेको हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला जो दौरु आहे उन्हनि न सिर्फ़ु उहे माण्हू जेके अरीब क़रीब आहिनि पर इंसानियत में इंसान छा जानवरनि ते बि कॾहिं का तकलीफ़ या सख़्ती थी उन्हनि उन ते बि ॻाल्हायो अहिड़ा मिसाल बि खोड़ असांखे मिलनि था। मां चाहियां थी त उन मिसाल जो हवालो असां पंहिंजे नाज़रीन जे साम्हूं ॿुधियूं। हज़रत उमर फारूक जे ज़िंदगी जा मिसाल त अणखुट आहिनि असां हिकिड़ी निशस्त में खुटाए कोन था सघूं। मां सिर्फ़ु हिकिड़ो हज़रत उमर फारूक जंहिंजे ज़िंदगीअ जो वाक़ियो ॿुधायां त मिस्र जे गवर्नर जी शिकायत उतां जे माण्हुनि मोकिली त हीउ गवर्नर सख़्तियूं थो करे माण्हुनि ते ऐं माण्हुनि ते जेको आहे उहो जबर थो करे त हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जन उन्हनि खे जवाब में लिखियो त गवर्नर खे मुखातिब करे त हिननि इंसाननि खे अल्लाह ताला आज़ादु पैदा कयो आहे तो कॾहिं खां हिननि खे ग़ुलाम बनाइणु शुरू कयो आहे। इहे तरीक़ा पंहिंजा जेके आहिनि उहे तब्दील करे छॾ। हाणे इहे साॻिया लफ़्ज़ आहिनि जेके 1000 साल पोइ इनक़िलाब फ्रांस में रोसो इस्तेमालु कया त इंसान आज़ादु पैदा थियो आहे ऐं उनखे ज़ंजीरनि में जकड़ियो वियो आहे। त हाणे इहा जेका हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी पैदा कयल जमात जा जेके इहे बुनियाद विधल हुया इंसाफ़ जे बारे में इंसानी हक़नि जे बारे में अदुल जे बारे में मुसावात जे बारे में उन्हनि जी इंस्पायरेशन हुई सॼी दुनिया में त जॾहिं दुनिया में तब्दीलियुनि जे बारे में सोचियो वियो त इन अंदाज़ सां ई सोचियो वियो त इंसान जेको आहे उहो आज़ादु पैदा थियो आहे ऐं उनखे ज़ंजीरनि में जकड़ियो वियो आहे। त इहे असांजे लाइ मिसाल हिकिड़ी शानदार रवायतूं आहिनि ऐं सॼी दुनिया जे मुस्लिहनि सॼी दुनिया जे इनक़िलाबियुनि उन मां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़नि मां ऐं क़ुर जे तइलीम मां इहा इंस्पायरेशन वरिती आहे ऐं उन इंस्पायरेशन जो उन तइलीम जो इहो असरु आहे फैज़ आहे जेको असां वटि हाणे अदुल ऐं भलाईअ जी सूरत में जिते किथे नज़र अचे।